मो बाबार गोटे खेलना मगेची मो बाबा को देख केमती देखुच लो बाप ओ ओ एपट सेपट मुँह करके मो बाबा देखुच इस इस गेला बाबाटा एटा किए बाबा एटा किए देखला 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 गेला गेला टुनटुनु এটা কারো এটা কাহারো কাহারো এটা কাহা পাই আসছি মো বাবা পাই আইছি কি মো বাবা পাই আসছি কি মো বাবার এটা মো বাবার এইটা এইটা এই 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 নিয়ে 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 झूलुनी बाबा एटा कौन आई जी देखिए कौन कौन आए कौन एटा बाबा एटा कौन मो बाबा एटा कौन आई जी मो बाबा एटा कौन डुंग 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 कौन एटा मो बाबार मो बाबा इतरे खेलिबो हेलो इंद्रधनु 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 डुडू डिंग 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 एटा कौन मो बाबार एटा कौन बढ़िया बढ़िया जिन सब पढ़ी चंदी एटा कौन एलो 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 बापा मो बापा एटा कौन सब आईची कौन सब ए म्यूजिक बॉक्स एटा म्यूजिक बॉक्स ए रे ए गिटार हाउ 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 न्या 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 एटा बाहर कर दबा मो बाबा पाई ए खेलनाटा मगेइथिली मो बाबा पूरा देखी खुशी चारिआडे बुली बुली खेलुଛି बाबा ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଏଇ ଖେଳନାର ଇନଷ୍ଟଲେସନ୍ କରୁଛି ଆଉ ଆପଣମାନଙ୍କୁ ଯଦି ଏଇ ଖେଳନା ଭଲ ଲାଗିଲା ତାହେଲେ ଗୋଟେ ଲାଇକ୍ ଆଉ ସେୟାର ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କୋଉଠି କୋଉଠି ଯାଇ ଗଡ଼ିଲାଣି ମାନେ ସେ ମୁଁ କାଳେ ଏଇଟା କ'ଣ ଦେଖେନି କ'ଣ ଆଇଛି ଗେଲାର ଗେଲା ଅନା ଅନା ମତେ ଦରକାର ପଡ଼ିବନି ତାକୁ ଖେଳିତେ ଏତିକି ଅନା ଟିକେ କ'ଣ ସବୁ ଆଇଛି ଅନାନ୍ତି ଏଇରେ देखिए से कौन दादा कान लो भाई से केते बड़ा है पळेलानी साड़ी तळू गेला दोस्त बन कर
ସେକେଣ୍ଡ ସିଟିଂ ଏଇଟା ହବ। ମ୍ୟୁଜିକ୍ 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 ବାଜିବ ନା? ମ୍ୟୁଜିକ୍ କିଆଣି ବ୍ୟାଟେରୀ ଅଛି ନା ନାଇଁ? no. Galera, screw dia boy, screw. Screw. Hello. ଗେଲା ଖେଳ ହଉଛି? ଖେଳ ହଉଛି ନା କ'ଣ? ହଁ ଖେଳ ହଉଛି। ଆଉ କାନ୍ଦ ହବନି? ଏବେ ଖେଳ ହବ? ଏଇଲୋ ଏଇଲୋ ମିରରରେ ଗେଲା ମୁହଁ ଦେଖାଯାଉଛି ରେ। ଗେଲା ଖେଳୁଛି। ଏଇଲୋ ଏଇଲୋ ଏଇରେ। କ'ଣ ହେଲା? ବାହାରୁନି? ଗେଲା ଟାଣିଲା ବେଳକୁ ବାହାରୁନି? लो बाप लो बाहरुनी ଯେତେ ଟାଣିଲା ବେଳକୁ ମୋ ବାବା ଇସ୍ତରା ତ ଭାଙ୍ଗିଦବ। ଏ ଗୋଟାଏ ଦିନରେ ଭାଙ୍ଗିଦବ ମୋ ବାବା ଆଗୁ। ବାହାରୁନି ବାହାରୁନାହାନ୍ତି ଗୋଟେ।